आर एंग्है आयो बाबा आर धर्म अगुवा इन्ना एड़पा पाली अम्बर की बिड़नन बिड़ना मला आर चेंपन चेंपा मला बअर की इन्ना नम्है मझी नू धर्म गही काम नना लगदस चितरंजन उराँव आर दादा सुखराम भगत आर नम्है मझी नू धर्म अगुवा मांगू बाबा आर पुष्पा आयो आर प्रेमिका मइया आर प्रतिमा दाई आर परमिला दाई आर चंकू बाबा आर पलकोट ती बरचका धर्म अगुवा इन्ना 17 साल देश गही सेवा ननर की बरअर की फिर से समाज गही सेवा नना लगदस बाबा सोमरा उराँव और भी धर्म अगुवा गेछा गेछा ती बरचका इन्ना होरमर गही नामेन कितना पिंजोन तो ई मंच तरते होरमा धर्म अगुवा समाज सेमी दाईगारिन, दादागारिन, एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। इन्ना नम्है समाज गही खतरका एरर की इन्ना खंजल को चुरखना बेसे लगी। इन्ना दूसरा धर्म नू भटकार की किरकी रहचन और इन्ना किर्रर की फिर से एंगा गे सरना धर्म नू बरना मंजा। इन्ना सरना धर्म नू बहुत शक्ति रई और सच्चाई रई। तो नाम अज्जु इज्जु अम्बोत भटकारा, इन्ना नम्है सरना धर्म नू एन्दा सच्चाई रई, अदिन नमा गे अख़ना गही जरूरत रई। इन्ना इसन साइत अगर इन्ना पंडितिस गही या तो कलश यात्रा चाहे और नन्ना आलर गही नन्ना धर्म ता इन्ना कोई प्रोग्राम रहचा या तो जतरा रहचा होले अक्कुन आलर ठेलम ठेला भीड़ मनोर पहें, लेकिन इसन समाज गही काम मना लगी। ख़ने आलर इन्ना हेद्दे ती ओक्कर की मल मेना लगनर और गेच्छा गेच्छा ती एरनर। इन्ना नमा गे ओन जोट मन्ना गही जरूरत रई। इन्ना विश्वास ननर की नाम चलरोत तो नमा गे ई सरना समाज नू बहुत कुछ ख़क्खरो। इन्ना नाम दुख तकलीफ ती एड़पा नू पीड़ित रअदत तो नमा दुखन एकासे नोड़ो। इन्ना नाम एकसानु बअनर का असन कालोय और गछित ननोय होले बेस मने कालोय होले नमा भोंगले कादत। नमा गे काना गही जरूरत मल्ला। नम्है इन्ना ई धरती नू इन्ना शक्ति रई और सच्चाई रई, औंदा एकसन हूँ मल्ला। तनी कुना थपड़ी ठोका चा, इवंदा जोर से जोर नना। तो इन्ना नमा मन्ने मास पहाड़ पर्वत अम्मे गही और नमा धरती गही पूजा नन्दत, सृष्टि गही पूजा नन्दत और नमा गे इन्दा शक्ति रई नम्है चाला आयो धर्मेस नू कि नाम बआ पोलदत। इन्ना एन बहुत दुख और तकलीफ ती अज्जु इज्जु भटकारन और एंगा गे एकसन सुख शांति मल ख़क्खरा और दुख और तकलीफ और ओना मोख़ा गे कमी गही चलते इन्ना समाज ती भटकार करचकम एन। और फिर से मगे नन्ना समाज नू केरकम अइय्या हूँ सुख शांति मल ख़क्खरा और एमा गे पूर्ति मल मंजा, तो एमा गे इन्ना किर्रर की फिर से इन्ना सरना समाज नू बरना मंजा। और सरना समाज नू हुरमी पूर्ति मना लगी रई। इन्ना इसन साफ सफाई एरा, इन्ना सुंदर एथरा लगी। ई मंच सिंहराज का नेरा, इन्ना सुंदर एथरा लगी। तो नम्है इन्ना नमा गे चाला आयो और धर्मेस गही सेवा नन्ना रई। जब तक नाम कालर की चाला आयो और धर्मेस गुसन कालर की नमा दुखन मल तेंगोत, तो चाला आयो एकासे होओ? नमा एड़पा मुंडरो और बहुत की एम्है दुख रई, बीमार रई, इकला हूँ कोड़े मल रअदम, तो चाला पूजा नन्ना ती एन्दरा ख़क्खरो? बअना मल्ला। नमा जब तक चाला आयो धर्मेस हेद्दे मा काओत, नम्है दुखन मा तेंगोत, नमा मल बओत कि चाला आयो, एम्है दुख रई, तकलीफ रई, अदिन नोड़य, और एम्है जिया कायन निरंकाल ननय। इन्ना एका लेखा सिरा सीता तम्मे निरंकाल रई आयो, अन्ने इन्ना एम्है जिया कायन निरंकाल ननय, बअर की इन्ना चाला आयो धर्मेस गुसन नमा गे दुखन और तकलीफन तेंगना रई। मानिम इन्ना चाला आयो नम्है दुखन तकलीफन इन्ना तरकुटी ननो। और नार पोर जे बिल्ची अन्ने नम्है जिया काया जरूर बिल्चो। इन्ना बहुत दुख रहचा, एंग्है आलस गे बहुत तबियत खराब रहचा। इन्ना एकसन एकसन होअर की केरन, एकसन हूँ कोड़े मल मंजा, श्रीनगर बाचय, होले श्रीनगर होचकन, श्रीनगर नू दवाई नन्ताचकन, असन हूँ कोड़े मल मंजा, एकसन टाटा होचकन, तो एकसन आसाम होचकन, एकसन बाचर आसाम नू केरकन। और बाचर की इन्ना सोनमेर मंदिर नू पूरा मनी मइय्याँ खाले असन गछके, होले रंगवा खेर होअर की केरकन। असन गछित नना गे। लेकिन एका गे पूरा मल मंजा। देवरी मंदिर केरकन, सूर्य मंदिर हूँ केरकन, एका मंदिर मा केरकन। लेकिन एका गे एकसन हूँ पूरा मल मंजा। इन्ना सच्चाई और एंग्है दुखन और तकलीफन नोड़ो इन्ना चाला आयो धर्मेस। इन्ना कभी मल सोचालियन, का एंग्है आलस इन्ना ई धरती नू खड़ा मनोस और दुनिया दुनिया, राजी राजी कुद्दर की इन्ना देश गही सेवा ननोस। तीन बार ऑपरेशन मंजा, तीन बार हूँ सक्सेस मल मंजा। और एन फिर से काला गे मिशन धरम नू तैयारी नना हेलरन। का नीकिम बाचय, कै मइया, मिशन में प्रार्थना होएला, तोर आदमी के लेके जा, हुआँ ठीक हो जतो। तब एन सोचा हेलरन कि मिशन धरम ती तो एन वापस बरचन, लेकिन एन एकासे कालोन मिशन धरम। तले फिर से बआ हेलरन का जिया काया तो दव मना गे एकसन हूँ काना मल। तब आ मझी नू एंग्है एड़पा नू बिफे गुल्ला रहचा और चाला आयो फिर खंदरा गे कोशिश नने दरी गे उठवार गे उठी जी। तब एन्देरगे नंदी आयो, एंगन खंदराचय, एन्देर गलती नंजन जेन्ने। नीन एरे बेटी चुआर की, निंग्है एड़पा नू इन्ना बरचा, नीन दुख तकलीफ ती भटकारा लगदी। इन्ना नीन निंग्है एड़पा नू एरे, इन्ना निंग्है दुखन तकलीफन नोड़ा गे बरचा, और निंग्है एड़पा नू जितना भी बरओर, आर गही दुखन तकलीफन होरमर गही नोड़ोन, बअर की चाला आयो एंगा आवाज चिआ हेलरा। लेकिन भटकारका जिया एंगा गे विश्वास मल लग्गा। तब आ बीच नू बरहमे पद्दा नू चाला झंडा उरखी रहचा। तब चाला झंडा एरा केरन और बरचन, एंग्है जिया गे शांति मल लग्गी। असन जिया काली। तब बरचन अक्कुन नम्है बीच नू दुगी दई मल बरचकी रई, अदिन बाचन के एदे, एंग्है एड़पा नू इन्ना एंगा गे एन्देर लग्गी, और चाला झंडा उड़ियारना लेखा एथरा लगी गुचे तो एरा। तो होचन, तो आ दई गे हूँ सवाल जवाब ख़क्खरा लगी, तो मानिम बेटी इन्ना बरचन, इन्ना दुखन और तकलीफन नोड़ा गे बअर की। और इन्ना एंग्है एड़पा नू बरचा चाला आयो, और इन्ना चाला पूजा और धर्मेस गही सेवा ननर की एंगा गे सुख और शांति ख़क्खरा। और ई धरती नू एंग्है आलसिन खड़ा नंजन और दुनिया दुनिया कुद्दर की और राजी गही सेवा ननदस। इन्ना सच्चाई अख़ना की जरूरत नने, विश्वास नने, नन्ना धरम नू भटकारा बा काले, इन्ना नन्ना धरम नू कालर की, इन्ना मंदिर नू कादय, एकसन भगत गुसन, और एक भगतइस गुसन कादय, और कुक्कन पटकादय, अन्नेम इन्ना ई धरती नू कुक्कन पटके, ई सरना झंडन मजाक अमके सोचा। अइय्या बहुत शक्ति रई। इन्ना लाल पैंक साड़ी अत्तर कुरकदय तो एन्दा बग्गे दई गर गे लग्गी शाम नियर। ख़ेक्खा चोदे। राँची शहर नू तो एन्दरा, देश विदेश नू लाल पैंक साड़ी अगर अत्तर कुरखेन मला, तेंगा गे एन आदिवासी हिकेन बअर की एंगा गे शाम नियर लग्गी। तो इन्ना होरमय गे शान बन्ना रई, और नम्है कुँड़ुख़ समाज, आदिवासी सरना समाजन इन्ना आगे बढ़ाना की जरूरत रई। इन्ना ई चाला झंडन मजाक अमके सोचा, इय्या बहुत शक्ति रई और बहुत पावर रई। इन्ना ई चाला झंडा गुसन कालर की इन्ना दुखन तकलीफन नाम तेंगोत तो जरूर पूरा ननो। इन्ना एंगा गे 21 रोज गे उपास चिच्चा, 21 रोज गे उपास चिच्चा और एंग्है ख़द्दस 6 महीना की रहचस। और एन गा मा ओना लगियन, मोख़ा लगियन एंगा उपास चिच्चा तो एंग्है ख़द्दस 6 महीना की रहचस, आस हूँ एन्दरा हूँ मा ओना मोख़ा लगियस। सोचे, एंगा तो आहार पूरा नंजा चाला अयो, लेकिन एंग्है ख़द्दस गे हूँ आहार पूरा नंजा। एन्दा शक्ति और एन्दा सच्चाई रई अदिन एरे। इन्दा तो कि एंग्है उपास नंजकी रई, बअर की अख़ना बेसे एंग्है ख़द्दस, एंग्है कोंछन हूँ मा बरआ लगियस। आ बीच नू, इन्ना यूट्यूब नू सर्च ननर केरके, एंगदस 9 साल की रअस, एकासे खेल अस्सा गे सिखरस। इन्ना नेखय देन हिके, चाला अयो और धर्मेस भी। तो नम्है ख़द्द ख़र्रन नमा मल सिखबओत, तो एकासे अख़ोर, इन्ना पढ़ाई लिखाई के साथ साथ नमा गे धरम करम हूँ नन्ना रई, ख़द्दारिन हूँ सिखबाना रई, इन्ना गेच्छा गेच्छा ती अब एरा। इन्ना होरमे कुछ नम्है बच्चा लग करनय। इन्ना एकसन प्रोग्राम मना लगी, होले लाल पैंक साड़ी अत्तर की होरमय नला काना। नम्है लाल पैंक साड़ी नीन मजाक नन्ना मलना। और मल चिओत नमा। इन्ना लाल और पंडरू झंडा नू और लाल पैंक साड़ी नू नम्है बहुत शक्ति रई। से ले इन्ना होस नने, आयो बाबा, भाई बहिनी, नम्है जमीन बचरा लगी, इन्ना जंगल बचरा लगी, इन्ना नम्है समाजन हूँ बच्चनय, नम्है आलारिन बच्चनय, इन्ना नन्ना धरम नू होरमय भटकारा लक्करनय, नम्है धरम नू इन्ना चाला अयो और धर्मेस गे इन्ना सच्चाई रई, इन्ना एरे, इन्ना बरओर की एरोर तब तो अख़ोर इन्ना चाला अयो और धर्मेस गे सच्चाई एन्दा रई अदिन। बरमडीहा पद्दा नू बारहो जाइत रअनय होतय। लेकिन बारहो जाइत नू इन्ना पूरा पद्दा गे और पूरा आलय गे सेवा नन्नय, नीकिम पूजा नन्नय, मल नन्नय। लेकिन नम्है कुँड़ुख़ समाज नू पहान पुजार, पनभरा, कोटवार, इन्ना पूरा पद्दा गे पूजा नन्नय। अगर पद्दा बिगड़ारई काली, तो पहान बाबस, पुजार, पनभरा, कोटवार और गौरोर होरमय मिलरार की चाला अयो और धर्मेस गे से पूजा नन्नय, ओन लोटा अम्म चिअनय और बअनय कि ए चाला अयो, चाला बच्चो, ए धर्मेस बाबा, इन्ना पद्दा नू, बरमडीहा पद्दा नू, इन्ना जितना भी ख़द्द ख़र्रा रअनर, होरमारिन दव लेकन उइके, लोग लक्ष्मी, ख़द्द ख़र्रा, होरमारिन दव लेकन उइयय, इन्ना एड़ो बेड़ो अम्बय मना चाही बअर की ओन लोटा अम्म चिअनय, अत्तुम पद्दा शांति मनी काली। नन्नय गाम समाज ता आलय, मल नन्नय, तो नम्है इन्ना सच्चाई रई। इन्ना धरती गे पूजा मल मनी तो पद्दा मल बनी। तो सच्चाई रई के मल्ला? नम नन्ना समाज नू भटकारा कादत। नमा गे अज्जु अज्जु भटकारना की जरूरत मल्ला। नमा गे दव लेकन इन्ना चाला अयो धर्मेस गही विश्वास नना की इन्ना सेवा पूजा ननोत। और दव ले इन्ना होरमय पोक जे होय की ओन्टा डहरे नू, अन्ने नमा गे ओन्टा डहरे नू एकना रई। और दव ले इन्ना एकजुट मनर की इन्ना नमा गे नम्है समाजन आगे बढ़बाना रई। तो और भी धरम दादा गर रअनय और दाई गर हूँ इन्ना बहुत सोचार की बरनय का इन्ना अपन अपन जियन ता कत्थन इन्ना मझी नू बीच हूँ बअर की तो आर गे बेड़ा चाल गेन इन्ना इन्ना कत्थन तेंगर की निम्है मझी नू विराम नना लगेन। एंग्है सौंसे जियन ती होरमारिन जमे जमा जय धर्मे।